শুক্রবার বিকেল নাগাদ হঠাৎ করে প্রবল কালবৈশাখী ঝড় বৃষ্টিতে অন্ধকার হয়ে পড়ে খনি অঞ্চল। সন্ধ্যা পর্যন্ত চলে কালবৈশাখীর তাণ্ডব। ঝড়ের পাশাপাশি বজ্রপাতেরও ঘটনা ঘটে। এদিন অন্ডলের খান্দ্রা পঞ্চায়েতের বেদপাড়া এলাকায় একটি ঘরে খেলা করছিল 3 শিশু। হঠাৎ সেই সময় ঘরে বজ্রপাত হলে ঘটনায় আহত হয় 3 জন। একজনের অবস্থা আশঙ্কাজনক হলে তাকে খান্দ্রা গ্রামীণ হাসপাতাল থেকে দুর্গাপুর মহকুমা হাসপাতালে স্থানান্তরিত করা হয়েছে। বাকি 2 জনের অবস্থা স্বাভাবিক। বজ্রপাতের ঘটনায় ঘরের পাশে থাকা একটি গাছ ভেঙে পড়ে এবং ঘরের দেওয়ালে ফাটলের সৃষ্টি হয়। অন্ডাল থেকে অজিত মুসা, রিপোর্ট নিউজে। बारिश छूटने के बाद यहाँ पर पूरा जोर बिजली चमकने लगा। बिजली चमका पूरा जोर। हम घर में था, एक तो मेरा लड़का था, हम घर में था, हम बच गए बोल करके। अरे तो मेरा तंबू पर गिर जाता, पूरा हम लोग जल के मर जाते। किसी बच्चा को तकलीफ हुआ? बच्चा को एक तो तकलीफ हुआ, बहुत जोर लगा झटका, उसको ले गया अभी विधाननगर। विधाननगर? हाँ। मैंने क्या वो बच्चा को बहुत जोर मतलब सदमा लग गया। वो विधाननगर ले गया? क्या नाम था बच्चा का? बालवीर। बालवीर बालवीर? बेद, हाँ। कितना साल का बच्चा? वो मोटा मोटी 8 साल का होगा। 8 साल का बच्चा 8 साल का है। होगा। तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम केची बेद। ये कितना बजे हुआ ये वाला अभी शाम 5 बजे 5:30 बजे लगा। 5:30 बजे? वो 5:30 जो बारिश हो रहा था हाँ, बारिश हो रहा था तभी। तुम्हारा नाम? केची बेद।